नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। आज रुआ सबके बीच में लेके उपस्थित बानी माई के ऊपर एगो सत्य कविता। और दिल से बताओ तनी भैया कि कविता दिल के छू जाई। बहुत बढ़िया ई कविता के लेखनी कैले बानी। देखी कैसे ई कविता बाटे कि देव देवकुरी घूमि घूमि के कितना सिर नवैली। माई खतरा बा कि देव देवकुरी घूमि घूमि के कितना सिर नवैली आ 9 महीना पेट में पोसी बबुआ के जन्मैली। कैके में हम मजूरी माई, कैके में हम मजूरी माई, कितना दुख उठैली आ फिर भी लाल के देखी देखी मने मने अगरैली। तेल तासन कुल कैके माई, तेल तासन कुल कैके माई, अंगुरी ध के चलैली आ भइल सियान कुछ बचवा तो स्कूले नाम लिखैली। पढ़ लिख के बेटवा जब कुछ हुनर बुद्धि सीख गई, आयल बुढ़ौती माई के उठल बैठल में दिक भइल। सोचली बबुआ सियान हो गईले बियाह करे के चाही, सोचली बबुआ सियान हो गईले बियाह करे के चाही, हाथ पाँव अब चली नाही खानवा के बनाई। आपन दुख कुल खूंटी टांगी, आपन दुख कुल खूंटी टांगी, सोचली सरल उपाय आ बूढ़ पुतरिया भैनी एगो बहुअर घर में चाही। सोच बूझ के बबुआ के अब क दिहली ह शादी, सोच बूझ के बबुआ के अब क दिहली ह शादी, आ तही दिन से शुरू हो गई घरवा में बर्बादी। कहे के मतलब ई ना बा कि शादी एक बखेड़ा बा, कहे के मतलब ई ना बा कि शादी एक बखेड़ा बा, आ मती के माहुर मिलल कनिया तब जिंदगी अंधेरा बा। सास ससुर के छोड़ी के सेवा जीद बा कैले बहरा के, आ हमार बलमुआ हमार हवे के पूछता तहरा के। बागी विजैया साँच बा लिखले कलयुग के कहानी, बागी विजैया साँच बा लिखले कलयुग के कहानी। आज माई के आँख से रुकले रुकत नहीं खे पानी। कहल चाहिए माई के चरणे भगवान कहाला, आ जवन या भागा बेटा होला ओकरे नाही बुझाला। तो अगर ये कविता रुआ दिल के छूले ओके पसंद आई लोग भैया तो एक शेयर जरूर करब जा। फिर से मिला तनी कुछ नया कविता के साथ, तब तक लिए अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।